हाण पवे थी पई चओ सतनाम साखी। अहिड़े गुरुदेव तव्हां वार वार अचो ॿिया छा था ॾियनि सतगुरु संत। राम नाम जी डे माली, राम नाम जी डे माली, कर्मन जी कुल कटे कंगाली, कर्मन जी कुल कटे कंगाली। हो अठी गुरु वडो दातार रे, अठी गुरु वडो दातार रे, जहाँ मिले सतविचार रे, ओ जिसा मिले सतविचार रे। मन सतगुर सां कर प्यार रे, मन सतगुर सां कर प्यार रे। ओ जहाँ मिले सतविचार रे, जहाँ मिले सतविचार रे, मन सतगुर सां, मन सतगुर सां। सतनाम साखी। तो सतगुरु संत असांखे राम नाम जी हिकु माली ॾियनि था। सचो संपत्ति सचो धन उहा आहे राम नाम। चओ सतनाम साखी। ॿिया सभु धन पंहिंजे जाइ ते कमु ईंदा हुजनि, पर अंत में बि इहो राम जो नाम जहाँ कोई आहे उन खे काई बि कमी कान रहंदी। चओ सतनाम साखी। ॿिया सभु सुठा आहिनि पंहिंजे पंहिंजे जॻह ते। अकुल बि पंहिंजे जाइ ते सुठो आहे, कला बि पंहिंजे जाइ ते सुठी आहे, सूंहं बि पंहिंजे जाइ ते सुठी आहे, पैसो बि सुठी आहे, परिचय बि किथे कमु कंदी आहे, किथे कोई पास ख़ातिरी कंदो आहे, उहो बि सभु सुठो आहे वक़्तु अनुसार। पर राम जो नाम जेको आहे जंहिंमें असां तव्हांखे अंदर में संतोष जागे, अंदर में धीरज जागे, पाण खां मथे तरफ़ न निहारे हेठि तरफ़ निहारण जी शक्ति हुजे, अहिड़ो उहो राम नाम जो सतगुरु असां तव्हांखे ॾियनि था पिया, दान ॾियनि था। माली ॾेई करके सचो राम जो नाम पायो री पायो मैं राम रतन धन पायो। कंहिं चयो मीराबाई। छो जो ॿिया धन त घणा ई आहिनि। चई मूंखे पेकनि मां बि सावरनि मां बि जाम हुयसि, पर मूंखे जॾहिं संत गुरुदेव रविदास मूंखे नाम ॾिनो, सचो धन ॾिनो, तॾहिं खां मां पाण खे सम्झ में करणु सचो धन मिलियो आहे। मां ई धनवान आहियां, ॿियो सभु कंगाली कर्मनि जी जेका कुझु कर्म कयोसि उनजो फल पए घुरियुमि, पर हाणे मूंखे उन सभु पासे खां न्यारो थी करके हिकु राम नाम जो धन मिलियो आहे। चओ राम, चओ सतनाम सतनाम साखी। छो जो जेसि ताईं कुझु मूंखे खपंदो हुयो संसार खे, पदार्थनि खे, पैसे खे, मिटनि माइटनि खे, मान शान खे महत्व ॾिनुमि पए कि इहो ई सभु कुझु आहे, पोइ मूंखे राम नाम जी न पई ॼाण पवे। पर हाणे मां सम्झुमि कि सचो राम जो नाम ई धन आहे। चओ सतनाम साखी। ॿिया कूड़ा धन के बेबका आहिनि, नाशवान आहिनि, उनखे कमाइण में बि कूड़ पाप करणा पवनि था, वरी संभाले रखण में बि कूड़ पाप, ऐं जंहिंमहिल हलियो वञे थो धन तॾहिं बि हथ हणा पवनि था, दुखी थियणो पवे थो, पछताव करणो पए थो, चिंता फ़िक्र थिए थो। चओ सतनाम साखी। तंहिंखां हे सचो धन राम नाम जो तव्हांखे संत सहज ई ॾेई रहिया आहिनि, उन खां वधीक ॿियो कोई धन संसार में कोन को आहे। चओ सतनाम साखी। ऐं इहो जिते किथे तव्हांखे लोक हुजे परलोक हुजे, ॾिसो डॉक्टर जवाबु ॾेई छॾींदा आहिनि, या वकील बि जवाबु ॾेई छॾींदा आहिनि, बाबा हे केस असांजो ज़ोर आहे। हर प्रकार सां माण्हू हार खाईंदो आहे, पर तंहिंमहिल बि राम जो नाम जपे ॾिसो, तव्हांजो अंदर में विवेक जागृत थींदो,
पोइ सभु दुख तव्हांजा असांजा दूर थी वेंदा, सभु समस्याऊं समाधान मिली वेंदो, काई बि कमी कान रहंदी आहे। तो नाम जो धन हिकु एॾो वॾो आहे जंहिंजी महिमा शास्त्र संत चई चई थकिजी पवनि था। चओ सतनाम साहिब। पोइ उहो नाम मिले थो सतगुरुनि जे द्वारा, वरी मिली करके उनखे कमाईंदासीं, उनखे चङी तरह क़ाबू रखंदासीं, तॾहिं उहो असां तव्हांजे कमु ईंदो। ख़ाली ॿुधोसीं हिकु कन खां कढी छॾियोसीं त उहो ओतिरो फ़ाइदो न कंदो, अजायो न वेंदो। फ़ाइदो थींदो ई थींदो, पर जहिड़ो फ़ाइदो हुअणु खपे उहो नथो थिए। चओ सतनाम साहिब। तो सचे धन खे सतगुरुनि जे मार्फत मिले थो, वरी हृदय में संभाले रखंदासीं ऐं उहो बाप ॿाहिरि न निकिरे, अंदरि ई अंदरि पची लाल थी वञूं। इहो आहे राम नाम जो सचो धन, संतोष रूपी सचो धन आहे। ॿिए खे ॾिसी हसद न थिए, ईर्खा न जागे, ॿिए खे सुखी थींदो ॾिसी पंहिंजी दिलि न सुरके। चओ सतनाम। चयो वेंदो आहे, कंहिं चयो आहे बाबा किसी को अभाव से दुख नहीं होता है, लेकिन पड़ोसी के प्रभाव से दुख होता है। पंहिंजो अभाव कंहिंखे दुख न ॾींदो आहे, पर पड़ोसी मुंहिंजे खां छो वधी वियो दुख थींदो आहे उन्हीअ में। चओ सतनाम साहिब। मूंखे मिले न मिले, पर ॿियनि खे मिलियो, मूंखे उहो दुख आहे। चओ सतनाम साहिब। तव्हां सभई सियाणा आहियो, व्यवहार में होशियारु आहियो, हर ॻाल्हि करके इन में कोई शक न आहे। चओ सतनाम साहिब। अचो ॿी सिट जो। देह संदो अभिमान मिटाए, देह संदो अभिमान मिटाए, बंदे मां भगवान बनाए, बंदे मां भगवान बनाए। हो अठी सतगुरु सिरजन हार रे, अठी सतगुरु सिरजन हार रे, जैखा मिले सतवी चार रे, जैखा मिले सतवी चार रे। मन सतगुर सां कर प्यार रे, मन सतगुर सां कर प्यार रे। हो जैखा मिले सतवी चार रे, जैखा मिले सतवी चार रे। मन सतगुर सां, मन सतगुर सां। उपकार कुरन जा कहते माँ कहरा गाया, कहते माँ हो वञा सतगुर तां बलिहार रे, वञा सतगुर तां बलिहार रे। जैखा मिले सतवी चार रे, जैखा मिले सतवी चार रे। मन सतगुर सां कर प्यार रे, मन सतगुर सां कर प्यार रे। हो जैखा मिले सतवी चार रे, जैखा मिले सतवी चार रे। मन सतगुर सां, मन सतगुर सां, मन सतगुर सां, मन सतगुर सां।
सतनाम साखी चओ जय श्री सुंदर मधुर आवाज़ छा त ॼण बंसरी पई वॼे चओ सतनाम साखी तव्हां असां ईअं झूमिया पिया जीअं आवाज़ ॿुधी करे मुरलीअ जो नांग चओ जय बाक़ी ॿाहिरि कीअं था वञो हिते त ॼण ईअं महू था थी वञो पतो नथो पए पियो झूमी करके पंहिंजो पाण भुलाए करके बेसुध थी करके चओ सतनाम साखी नांग नांगणी बि भलियूं बाबा जेके साईं जे नाले ते झूमंदियूं रहनि आनंद में रहनि ॿिए कंहिं विषय विकार पासे न वञी करके जीअं गोपियूं बि पंहिंजो पाण भुलिजी वेंदियूं हुयूं गोप ग्वाल सभु चओ सतनाम साखी इहो नज़ारो ॼण ॾिसण में अचे थो पियो तव्हांजे लाइ क़ुर्बान वञिजे प्यारु आहे सिदक आहे सतगुरनि तव्हांजे असांखे सुंदर लोली ॾिनी आहे सुंदर पंहिंजी माता जंहिं में ॿोलीअ में लोली ॾिनी आहे उहा ॿोली बि तव्हां शल क़ाइमु रखो था इहो बि सुठी ॻाल्हि आहे न त अॼुकल्ह ॾाढो ॾुखियो आहे अॼुकल्ह असांजी ॿोली बि छो त कंहिं न कंहिं बहाने असां तव्हां मिलूं था हिक ॿिए जा संस्कार जागनि था बहिराणा निकिरनि था या देवी माता जा जागृत थियनि था या कथा कीर्तन सत्संग भॼन भाव इहा सभु तव्हांजी हिन महिल ताईं क़ाइमु आहे इहा सतगुरनि जी सम्झो हर कंहिंजे मथां पंहिंजे पंहिंजे गुरुदेव जी कृपा आहे जंहिंजे करके असां तव्हां अॼु जीअर आहियूं चओ सतनाम साखी न त केरु कंहिंखे पुछे पर कंहिं बहाने हिक ॿिए से कड़ीअ में कड़ी जुड़ी पई आहे हिक ॿिए सां मिलिया पिया आहियूं कंहिं बि नमूने सां छल असांजो इहो प्यारु प्रेम क़ाइमु रहे जुगां जुग आनंद में रहूं मस्तीअ में रहूं कंहिंजे अॻियां हथु न टंगणो पवे चओ जय श्री अॼु ॾींहं ताईं कंहिंखे बि सिंधीअ खे घणे भाङे मां हथु टंगींदो कंहिंजो न ॾिठो आहे सभु पुरुषार्थी आहिनि भले हथे खाली आया तॾहिं बि पंहिंजे पुरुषार्थ सां अॼु सामाजिक कम कनि था अॼु परमार्थ वारे पासे जा कम कनि था या मेल जोल वारा केॾा कम अथाह करे रहिया आहिनि इन करके वार वार संगत खे बि नमस्कार आहे ऐं केतिरा ई प्रेमी के बॉम्बे खां के अहमदाबाद खां के किथां किथां अची पहुता आहिनि ऐं कटनीअ खां पहिरियों असांजा बालक मंडली उनखे छो वीचारियूं चओ सतनाम साखी ऐं तव्हां बि जितां बि किथां बि पहुता आहियो अची तकलीफ़ थी हुजे कंहिंखे रहण जी या कंहिंखे कंहिं क़िस्म जी असुविधा मिली हुजे उहा दास जे पारां ग़लती सम्झी उन प्रेमनि जे मथां कृपा कजो उन खे कुझु न चइजो ऐं उहे भुल चुक में थी सघंदो आहे सभ खां ग़लती थींदी आहे होटल में थी हुजे टैक्सीअ में थी हुजे या हिते सत्संग में विहाइण में उथाइण में कंहिंजे बि अखर ॻाल्हाइण मां चओ सतनाम साखी सो तव्हांजो प्यारु प्रेम अहिड़ो आहे अॼु अञा श्री गणेश थी रहियो आहे हिन उत्सव जो चओ सतनाम साखी सुंदर हिन कम्यूनिटी हाल में तव्हां सॼो हाल भरियो पियो आहे अञा त के हाणे मोटण जी कनि पिया पहुचण जी चओ जय सिक सां चओ सतनाम साखी काॾे घुमण केतिरा ई सोफारीअ चओ जय श्री रेगिस्तान में घुमण चओ जय श्री घुमण विया के त अञा वेझो था अचनि पिया चओ सतनाम सां के जल्दी जल्दी पहुची बि विया चेल में सूर किन के पिया के उथी न सघिया आहिनि पोइ असांजो मालिश करण वारो मनु महाराज वठी आया आहियूं चओ सतनाम साखी तो ठाहे जोड़े तव्हांखे सिधा हॾ करे छॾींदो तकलीफ़ दूरि थी वेंदी कष्ट काफ़ूर थी वेंदा आनंद भरपूर थी वेंदो चओ सतनाम साखी चओ जय श्री कृष्ण तो अहिड़े सतगुरनि जो जंहिंमां असांखे सत वीचार मिले जंहिंमां वैर विरोध दूरि थी वञे कंहिंजे लाइ नफ़रत पैदा न थिए अहिड़ा सतगुरू असां तव्हांखे जेके बि मिलनि था नफ़रत जंहिंजी मन में तंहिंजी नमस्कार छा कंदी ॿाहिरीं तरह नमस्कार कयोसीं पर अंदरि नफ़रत भरी पई आहे उहो कंहिं कम जी कान का आहे अहिड़ी तरह तव्हांजो प्यारु प्रेम जेकॾहिं क़ाइमु आहे
त हिते ई सम्झो तीर्थ आहिनि। हे मांग महीनो ही उत्तम हली रहियो आहे। कल्पवास कंदा आहिनि इलाहाबाद प्रयागराज ते अची करके महीनो महीनो इहो सॼो ॾाढो महत्वपूर्ण हूंदो आहे। वरी गॾोगॾु हाणे कुंभ जो मेलो बि हुते आहे। हिते ई तव्हांजे लाइ सम्झो गंगा मैया में, जमुना में, सरस्वतीअ में टुॿी ॾेई रहिया आहियूं, सत्संग ॿुधी रहिया आहियूं। चओ सतनाम साखी, चओ जय श्री कृष्ण। चलो अहिड़ा तव्हांखे अवसर मिलनि था जंहिंजे लाइ देवताऊं बि सिकंदा आहिनि। चओ सतनाम साखी। पर तव्हांखे सहजे मिली विया आहिनि, सहजे सभु कमु थी रहियो आहे। इहो योग आहे। कुझु जो बने थो कार्य अची करके, न त अहिड़ो महीनो बि हे उत्तम ऐं वरी संत समागम थी रहियो आहे। तव्हां प्रेम जो प्यार हिक ॿिए जो हिक ॿिए खे छिके वठी थो अचे पियो। चओ सतनाम। वक़्त जी ज़रूरु थोरो तक़ाज़ा हुअणु ज़रूरी आहे। तव्हां परलोक में कंहिंजी जॻह खाई वञो, कंहिंजो मकान, कंहिंजो दुकानु, पैसा खाई वञो, पुछा न थींदव। पर मां सम्झंदो आहियां टाइम जेकॾहिं कंहिंजो खाईंदव त ज़रूरु उहा पुछा थींदी। चओ जय श्री कृष्ण। इन करे वधीक तव्हांजो टाइम नथो खाधो वञे। तव्हां प्यार प्रेम सां जीअं वरी टेम नेम सां पहुची सघो। जे हिकु ई दफ़ो तव्हांखां अॻो पोइ कसर कढिबी वरी ॿीहर ज़ाहिर ई न थींदा। बाबा हे टाइम जा पाबंद आहिनि ई कोन को। पोइ असां बि पंहिंजो आराम सां वेंदासीं। पर तव्हांखे धन्यवाद आहे। 7 बजे बराबरि पहुची विया आहियो। चओ सतनाम साखी। 2.5 कलाक वेही करके तपस्या कई आहे। न त घर में वेठा हुजो सोफ़ा ते ऐं हुकुम हलायो। पर हिते तव्हां सोड़ संगोड़ में सुरंदा सुरंदा, उहो बि चवे सुर बाबा, उहो बि चवे सुर, काॾे सुरी काॾे सुरऊं। चओ सतनाम साखी। तव्हांजे लाइ दिलि खुलाए तव्हां मथे अची वेहो, तव्हांखे कोई बि हितां न लाहींदो। बोल गुरुदेव भॻवान की प्यारा। सतनाम साखी। जेके हींअर डेज़र्ट सफ़ारी ते आया आहिनि, तबियत सभिनी जी ठीकु आहे की कान्हे? ठीकु आहियो? सुभाणे घुमण जे लाइ तयारु आहियो? ओके। हाणे सुभाणे प्रोग्राम अथव। तव्हां जंहिं बि होटलनि में रहिया पिया हुजो, महिरबानी करे 8:30 ताईं दरबार पहुची वञिजो। सुबुह जो नाश्तो वास्तो भरपूर खाई करे, छो त सॼो ॾींहुं टूर अथव। शाम जो 6 लॻे ताईं। जेके कान पहुची सघंदा त बस निकिरी वेंदी। पोइ मूंखे न चइजो की भई पंधु वठी हल, छो त मूंखे मां उहो ई पंधु नथो करे सघां। ऐं ॿियो त सुभाणे 7 खां 9:30 हिते ई सत्संग हॉल में सत्संग अथव। ऐं जुमे ॾींहुं सुबुह जो पंहिंजो डाउ पैलेस होटल में सत्संग रखियो वियो आहे। छो त हीउ हॉल ॾाढो नंढो पवंदो जुमे जे लाइ, जो 9 खां वठी 12 ताईं। ऐं पाठ साहिब जो भोग बि उते ई पायो वेंदो सुबुह जो। ऐं साईं जिन जो 75 जनम ॾींहुं उते सुबुह जो मल्हायो वेंदो। ऐं हुन खां पोइ शाम जो हिकु प्राइवेट फंक्शन आहे बोट ते। ऐं उन जे लाइ माफ़ु कजो, छो त 100 खनि माण्हू इंडिया खां आयल आहिनि, त बोट जी कैपेसिटी ॾाढी घटि आहे। त टिकेटूं एक्स्ट्रा हुयूं कान। जेतिरियूं हुयूं विजय खे आहिनि, मूंखे ख़बर कान्हे घणियूं बचियूं अथसि। विजय कुझु टिकेटूं बचियूं अथई या घणियूं बचियूं अथई? 8-10। ठीकु आहे। जंहिंखे बि खपे त विजय खे कॉन्टेक्ट कजो अगरि कुझु टिकेटूं बाक़ी बचियूं अथसि। शाम जो 3:30 लॻे बोट ते पहुची वञो, छो त 6 लॻे असांखे निकिरणो पवंदो। छो त बोट खे 6 लॻे वापसि करिणो पवंदो, छो त हुननि जो डिनर क्रूज़ सभु फिक्स थियल आहिनि। तंहिंजे करे महिरबानी कजो इहो। ऐं साईं जिन पोइ जुमे ॾींहुं राति जो हितां सिधो अहमदाबाद रवानो थींदा 11 लॻे। ऐं तव्हां सभिनि खे धन्यवाद जो हिते अॼु आया आहियो। ऐं विजय खे कुझु चवणो हुजे त ॾिसां। सतनाम साखी। जय श्री कृष्ण। सदा रहो प्रश्न। ऐं प्रश्न ॿियनि खे कीअं कंदा त ही जेॾी महिल स्वामी जिन पलव पाए छंडो लॻंदा आहिनि, लॻाईंदा न, उन खां पोइ 5 लाइनुनि मां माण्हू उथंदा, ॿिया वेठा हूंदा। जनरली छा था कयो, सत्संग त आराम सां था ॿुधो, छंडो लॻे थो स्वामी जिन वटि वञण लाइ सभु ॼणा तकड़ा लॻा पिया। 5 लाइनूं, माना हीअ 1 लाइन 2 लाइन 5 लेडीज़ जूं ऐं 5 जेंट्स, ॿिया सभु वेठा हूंदा। हिकिड़ा आराम सां निकिरंदा, पोइ वरी पुठियां 5 लाइनूं हूंदियूं। छो? जेके ॿारनि वारियूं आहिनि, के बुज़ुर्ग आहिनि, अजाए धका मुकी में खे नालो कयल ख़राबु करे छॾींदा। हेॾी शान सां हिननि तारीफ़ कई आहे तव्हांजी, अहिड़ी तारीफ़ सां मनाईंदा ऐं आराम सां निकिरंदा। सतनाम साखी।
आयो जिंदु छॾायो कंहिंखां छॾायो पंहिंजे विकारनि खां पंहिंजे जेके आदतूं हुजनि वा कंहिं बि क़िस्म जी आदत हुजे जेका तव्हां असांखे परेशान कंदी हुजे निंड फिटाए छॾींदी हुजे उहे आदतुनि खां तव्हां सां किनारो कयो थोरे में सम्झी वञो बाक़ी अजायो हिकु हिकु अखर खोले हिजे करे को ॿुधाइणो कोन आहे ऐं तव्हां ऊंची क्लास जा आहियो कोई केजीअ जा कोन आहियो हिते दुबई जहिड़े शहर में अची पहुता आहियो त कंहिं हस्तीअ जे कंहिं कृपा जे आसीसा जे द्वारा ई ऐं तव्हांजो ॿुधी बल आहे भॻवानु करे शर क़ाइमु रहे ऐं जीअं अनुशासन में रहंदा न तव्हांजे लाइ नोड़ छो घुराइणा पवनि जेकर तव्हांजे लाइ मिलिट्री बि शायदि घुराइणी पए मां सम्झां थो छो जो तव्हां अनुशासन जो थोरो कयो था भंग जंहिंजे करे थी सघे पंहिंजो पाण ई वरी असांखे नोड़ी न ॿधणी पवे हिन करके पंहिंजो पाण ई जेकर अचो लाइन सां त तमामु सुठो आहे चओ सतनाम सां तंहिं हूंदे तव्हां कंट्रोल में रहंदा त वधीक शान आहे तव्हांजो प्यार सां प्रेम सां 5 मिंटनि जो कमु आहे कोन 2-3 कलाक कोन पकिड़े तव्हांखे विहारबो हिते जेको आहे छुटी मिली चुकी आहे तव्हांखे बालकनि खां पुछियो तव्हांखे स्कूल में कहिड़ो वणंदो आहे कोई चवे मूंखे फलूदो खाराईंदो आहे उहो खणी ईंदो आहे कोई चए पूड़ियूं ईंदियूं आहिनि कोई चए हिकिड़े चयो बाबा मूंखे उहो वणंदो आहे जेको प्यून जेको छुटी वॼाइण जो घिंड वॼाईंदो आहे उन खे इनाम मिली वियो त अहिड़ी तरह तव्हांखे जल्दी मोकल ॾिनी थी वञे चओ सतनाम साखी प्रेम सां पलव पायो पलव जे पाइन दाता दरायनि जा मिड़ई तन जे मन जा आंसू वगाई जो जनवा गुर शरण में कहे टियों तिस ता सकी दुख दर्द सब दूर हो तार यौवन रास ए पलव में वॾी ताक़त थींदी आहे पलव माने प्रार्थना परमात्मा सां तार जोड़नि शुभ कामना कंदव उहा तव्हांजी पंहिंजो पाण ई पूरी थी वेंदी चवण जी ज़रूरत न आहे को पैसे कढण जी ज़रूरत न आहे पर तव्हां आयो ऐं सतगुरनि जो दिलि में ध्यानु धरियव ॿिए जो भलो न चाहे सघो न करे सघो त बुरो घटि में घटि न कयो न चाहियो सच न ॻाल्हाए सघो त कूड़ घटि में घटि न ॻाल्हायो मिठो नथा ॻाल्हाए सघो त घटि में घटि कौड़ो न ॻाल्हायो इहो तव्हांखे सहूलियत ॾिनी थी वञे पई तव्हां असां पंहिंजे अंदरि में शुभ भावना कंदव हिन पलव खे वॾी ताक़त आहे ऐं संगत जो साईं ॾिसो हिकु वटि वेंदो माण्हू त पुलिस वारो बि लंघण न ॾींदुसि वरी अंदरि थोरो अॻिते वधंदो दरबान वरी उन खे उहो झलींदो ऑफिसर ताईं त पहुची न सघंदो ऐं 5-10 ॼणा 15 यूनियन ठाहे वेंदव कठा थी करके त पाण ई ऑफिसर ॿाहिरि निकिरी हलियो ईंदो त तव्हांखे देरि ई न कंदो बाबा छा ॻाल्हि आहे ॿुधायो अहिड़ी तरह परमात्मा तव्हांजे लाइ हमेशह तयारु आहे संगत में साईं आहे गुरू 20 वैसा त संगत 21 वैसा मञी वई आहे इन करे संगत खे वॾी ताक़त आहे इन करके शुभ भावना कंदव त तव्हांजी अवश्य पूरी थी वेंदी बोल गुरुदेव भगवान संत करन कुल जा कल्याण संत करन अॻिते वधी ज्ञान राम नाम जो झंडो लगाए ओ महर मया जो झंडो लगाए संत कर्म जो बरकत वारो जंहिं बि लॻे